माए, माँ। भाभी है। माँ, सुणे के? भीतर चले जाओ भाभी, हटिए। के बात होगी? यो के है रे? ब्याह कर लिया माँ मन्नै। ब्याह कर लिया? हाँ। म्हारे तै बिना ए बताई। माँ, बताणा के लागै था, हम एक दूसरा तै प्यार करां हां अर कर लिया ब्याह। क्यों, बड़े छोटे कोनी करने? भाभी, तू चुप रह। चुप क्यों रह? सही कहण लाग रहा हूँ। तेरा बड़ा भाई कोनी? नहीं, किस किस नै चुप करेगा? भाई। गाम राम नै बेरा पाट्या, फिर के जवाब देगा? अर बाप चल गया, तेरे तो लगाम लिकड़ गई कती। शर्म ना आंदी तन्नै? पड़ोसियां नै क्यों सुणाण लाग रहा रुक्के मार के? वो दो दिन पछे बेरा पाटणा है। अरे, कौन बेरा पाटेगा? इन लोग लुगाइयां का तो कसूता चाला सै। सही कहे ये, गाम की तो शर्म कर ले रे। के शर्म कर लूं माँ, मेरा चाचा के भी करके ल्या रहा हो ब्याह। तो कोई बड़ा छोटा भी होंदा होगा घर में, किसे का तो कानां घाल दे रही बात। न्यू तो देख लेना, भाजे तो कोनी हम, हैं? तो उनका घर नै तो आ गया कम से कम। उनके हालात अलग सैं, अपणे घर के हालात अलग सैं। मेरी बात मान भाई, जड़ै तै ल्याया है ना, उड़ै छोड़ आ। क्यों छोड़ आऊं? के बात है? एक तो भाई देख, हाथ ना लगावै, तेरे तै ठीक कहूँ, बड्डा है, शर्म करण लाग रहा तेरी। जान तै मार करूंगा, जो कहूँ ना कर ले, फायदा में रहोगा। रविंदर, शांत हो जा बेटा। सुणे, माँ नै अपनी मर्जी तै ब्याह करके के मुहासा ल्या दिया तेरा इसनै, हैं? ठीक सै, आपां घर बसा रहे सुथरी ढाल। क्यां का घर बसा रही, या भी बसा लेगी। हाँ, तो इज्जत आ रही है, ठीक सै। या भी इज्जत तै आई है। इसकी ढाल तो आई कोनी, माँ बाप छोड़ के। भाभी, इस तै कहने की मैं जरूरत ना है, चुप हो जा बस। क्यों? तेरी भी जरूरत ना भाभी तै ओळा बोलण की। आए, के रोणो मचा राख्यो सै? कुछ ना, राहुल ब्याह कर लिया। ब्याह कर लिया है ना, तो अच्छी बात सै, घरे ल्याया सै ना, भजा के तो कोनी ले गयो कितै। देख ले दादी। इज्जत राख दी और बहुत बढ़िया करे मेरे बेटे नै। देख ले दादी, तू ए समझा दे। छाती कै ला, घर की लक्ष्मी सै। हटे। ए बेटी, ईब रोणो करी के हो सै घर में? ईब तो बहू आगी सै ना छाती कै ला। मानूं माँ, तू बाहर रह ओड़ है, नए ख्यालां की है, पर गाम की रीति रिवाज, बड्डे छोटे का ख्याल, यो तो राखणा चाहिए था ना इसनै। अरे दादी, तेरा भी गड़बड़ है यो। जै बाप होंदा ना, इसकी इतनी हिम्मत ना थी, घरां बड़ जा और यो काम करके हो। भाज्या तो कोनी, घरे ल्याया सै बहू नै। संस्कार अच्छा था मेरा, बिगाड़े जद आया होगा घर नै। तो ना भाज्या है काला पाणी लेके नै। तो गांव समाज के कहेगा दादी, वा ना दिखदी के तन्नै? रविंदर, तेरी दादी नै क्यों छोह म्ह आवै है? अरे गाम तमाशा दिखाए, कोई फायदा कोनी। इसनै तो करी जो करी, इब तो या हमनै राखणी पड़ेगी। तो गांव तो अपणे मुंह पै थूकेगा, इसनै कोई किम्मे ना कहेगा, बाहर भी लिकड़ना है। ए बेटा, रोळो ना करो, थारे मुंह पे कोई कोनी थूके, आ नया काम कोनी कर्यो। आजकल तो या रिवाज चाल रही सै घर घर में। तेरी दादी ठीक कह है, इब तो गाम उस बड़ भी थूकेगा, जै इन्नै घर तै काढ देंगे, जब भी बात बणावेगा। माँ, तू भी एक मिनट में पलट जावै है, तेरा बेरा पाटण नै चढ़ा ले और इन्नै तू भी सिर पे। तेरी काढी कोनी लिकड़ै, छोरो ल्याए सै, हैं, और छोरे नै अच्छी लागै सै, प्यार करें सैं आपस में, तू कित काढ देगी? ठीक कह सै माँ, मैं तो मजबूर होगी। राहुल, सारे माणस टूट के तो नू पड़ रहे थे। इस हिसाब तै तो ये मन्नै इस घर में बसण ए कोन्या देवैं, तावळे काढ देवेंगे। हद कर दी यार, बैठी भीतर है और टेंशन बाहर की सै। तो सांचली टेंशन है, तू खुद देख ले ना, किसे नै प्यार तै राम राम भी ना ली, नू सिर पे चढ़ गए। यार, एक बार तो ये दिखावेंगे और फिर भीतर बड़ के आपां। और एक चीज और देख, मन्नै चिंता करने की जरूरत ए कोनी। जो मेरी दादी सै ना, अपना आप देख लेगी इननै। पर एक बात याद राखियो, जितनी जल्दी हम भीतर बड़े हैं ना, उतनी जल्दी हमनै बाहर भी काढ सकें हैं। मेरे घर की नींव कति मजबूत सै, और वो मेरी दादी सै। तन्नै देख लिया होगा ना, आंदे हाथ उसकै आगै कोए सै कोनी उसके। दादी तो देख ली थी मन्नै, आते अपणी मेर लेण लाग गई थी। और? इसका मतलब दादी तो बहुत अच्छी है। दादी देखेगी, तन्नै हाथ पर रखेगी। ठीक है फिर, मन्नै क्यां नै इनके मुंह लागणा है फालतू, मैं दादी तै बोल बतला लिया करूंगी। अगर किमे भी काम हो, दादी तै कह दिए, अपना आप करवा देंगे। इनका तो मुंह माथा लगेगी ना, ये तो खामखा वाए बात एक्टिंग तारेंगे। तो तेरा भाई इतना क्यों तेज बोलण लाग रहा था? उसनै तो तेरे ते सपोर्ट करनी चाहिए ना। भाई? वो भी। वो भाभी कै आगै अर मेरी माँ कै आगै मर्द बण के दिखावै था, बाकी खुशी में सै वो। बेरा ना, बोलते तो इसा लागै था ज्यूकर इब्बे जान तै मार देगा तन्नै। पाछै देख्या नहीं, दादी आंदी साथ चुसकै भी कोनी। दादी आते तो सारे चुप हो गए थे। ओए तो, अरे ठीक सै, घणी भड़क ना लेवे। ठीक सै, इब थमनै कह दी ना, इब मन्नै क्यां नै टेंशन लेणी है। बाकी एक बात तो है, दादी लागे तो नए ख्यालात की है। और एक चीज और भी तो सै, दादी मन्ने हर जगह सपोर्ट करे है। हाँ, वो तो मन्ने बाहर देख ए लिया था। ठीक सै, एक बार नू कर, मुंह हाथ धो ले, अर मैं दादी तै कह के ना कपड़े लेके आऊँ सूं, ठीक है, और फिर वो चेंज कर लिए। ठीक है। आ गया के बाबू? आ गया बेटी। आए, इन ढक कोन दे तू? पीण का कोनी बाबू यो, पीण का तो भीतर धरया सै। हाँ बेटी, बेशक पीण का ना हो, ये नहाण धोण का तो सै, साफ सुथरा पाणी होणा चाहिए नहाण खातर भी। ठीक सै, झाड़ू काढूं थी, भूल गई मैं, पाणी आया था ना, भरया था वो। पाणी छिड़क ले, धूल सी कोनी उठै, आंधी चाल है। के करूं बाबू, पाणी तो जब छिड़क्या जाया करे जब रेत उठता हो, ऊपर तो पत्ते पड़े हैं, इसने क्यूकर रोकूं? हाँ, या बात भी तेरी स्याणी सै, पत्ते तो बेबे हवा में पड़े हैंगे, फिर भी नू सै तावली इकट्ठी कर दे इन्हें। जब तो लाग रही सूं बाबू, एक बार ये पत्ते ठा दूं, फिर रेत ना आवेगा। राम राम भाई, राम राम सुरेश। सरपंच ने घाल्या। के काम सै, बोल भाई। अपणा काजल ने ना कोर्ट मैरिज कर ली। बेटा, तेरे गलतफहमी है, मेरी बेटी काजल इसा काम कर ए नहीं सकती। इसे संस्कार मन्ने दिए ना उसते, अच्छे संस्कार दिए हमेशा। अर भाई, थारे धोखा लाग रहा होगा। वा बात तो मन्ने बेरा का आपके संस्कार अच्छे हैं, फिर वा बात उसने तो कोन सोची। भाई, तू क्यूकर कह सके है अक मेरी बेबे ने ब्याह कर लिया? ले बेबे, देख मेरे धोरे ते फोटो भेज रखे, नू कह सरपंच ने, फोटो देख लो। बाबू, काजल। बाबू। अपने होश संभाल का तू। बेटा। बाबू, संभाल। मेरी काजल इसा काम कर ए नहीं सकती। बाबू। काजल। वा तेरी होंदी तो कौरा डटा कोनी रे। के करे बेटी यो? बाबू, संभाल अपने आप। अपना संभाल का तू। बाबू, क्यों है? खड़ा हो। काजल। भाई। घर तै पाट आगी। हैं? कोर्ट मैरिज कर ली उसने। हमारी इज्जत को खा ले, क्यों चला? अरे तेरा भाई, तेरा बाबू, किस मुंह तै लिकड़ेंगे इस गाम में? यो भाई तो बस सरपंच के कहे तै घर ने बताण आया था। काजल। अपना संभाल। भाई, बाबू ने बेटा, बेटा। बेटा, कहाँ से पहुंच गई वो? बाबू, खाट पे बैठ पहले। बाबू। के सोचे थी, मेरे सारे सपने पूरे होंगे, छोरी नौकरी लागेगी। बेटा, तू सही कहता, बाबू मत ना पढ़ाओ। देख, तेरी मन्ने एक नहीं मानी, फिर भी मन्ने कॉलेज घाली और वो छोरी ने यो करया। ना बाबू। जीवन जी मार दी बेटे अभी। जीवन जी। इसमें पढ़ाई का कसूर पढ़ा तो या भी है ना बाबू। ये तो खुद की समझ की बात हो है। जिसने माँ बाप की शर्म दिखती होगी ना, वो ऐसा काम करे कोनी। अरे। वा खुदगर्ज थी, उसने अपना अपना देखा। पर बाबू, पछताया उसका हाथ जाया करे जो अपना हो। तो इसी खुदगर्जी भी किस काम की भाई, जो अपना ने ठेस पहुंचा दे। एक मिनट भी ना सोचा कि उसने अक पाछे तै तेरे परिवार पे के बीतेगी। अरे भाई की इज्जत और माँ बाप की इज्जत भी बड़ी मजबूरी होगी के उसकी, म्हारी कोई इज्जत कोन थी के? बस बाबू, तू अपना आप संभाल। अरे नू बेरा और नै इसे दिन दिखाओगी तो घेटी में गूंठा दे दूं जन्म होती जा। बस बाबू, मैं बेरा पाड़ूंगा इस बात का कि और के बात रही होगी। ठीक सै। बाबू। आऊं बाबू मैं। बेटा। घबराओ ना बाबू, मैं हूं ना, टेंशन ना ले। बाबू, जो कुछ होणा था वो हो गया। तम एक बार अपणी हालत तो देखो। अर दूनी थारी हालत खराब होती म्हारे तै ना देखी जावे। बेटी। उसने तो जो करया वो करया। नू देख। जीजी। हाँ? चाह कोन बनाई के? चा बना ली, पी ली मन्ने। तो मेरी ना बनाई? बना के पी ले। तो थम अपनी बनाओ थे तो मेरी भी बना देते, या के बहस हुई? इसमें बहस कौन सी हो थी? ठीक सै, तो इब बना लो मेरे खातर चा और मेरे कमरे में पहुंचा दियो। इसी के लाग रही है जो चा बना के दूं तन्ने? इसमें लागण ना लागण की कौन सी बात है? जे एक कोपड़ी चा की बना देगी तो तेरे हाथ घिस जाएंगे के? यो गैस रहा और यो पतीला रहा और चीनी चा धरी, बना के पी ले, मन्ने बहुत काम सै। एक मैडम कोनी लाग रही। दिखे है मन्ने सारी चीज धरी है, पर अगर तू बना देवेगी तो तेरा किमे घिस कोनी जावे, ठीक सै? ए, तेरे तै बड्डी सूं, तन्ने बना के प्यानी चाहिए। मेरा माथा क्यों खाण लाग रही, बड्डी सै तो? मन्ने ये काम ना तो कदे करे और ना मन्ने आंते। फिर ना करे तो मन्ने थोड़े काम सैं करने। एक उठ के आएगी, चा बना दे तेरे खातर बस, और के करे तेरे? बेरा है मन्ने तेरे कितने काम सैं, नून जाके चुगली पीट आ, नून जाके चुगली पीट आ, ये काम सैं तेरे, आड़े खड़ी रहेगी मूरत बण के नै फिर। ए, मन्ने चुगली तगली ना आंदी, बड़े छोटे करने बहुत सैं, बहुत काम सैं मन्ने, ठीक सै? के कर दिया तन्ने सबेरे ते इब ताईं, जो एक कप चा ती रोण लाग रही है? तेरे की ढाल कोनी, इब आगी मुंह उठा कर उठाने उठ के, सवेरे उठूं सूं। मेरे मारे तो नुए रोएगी, और मैंने तो लोग ने कह रखी, मैं तो इतने बजे उठूंगी और इतने बजे सोऊंगी। लोग ने कह रखी ना, तो अपनी चा बना के पी ले, मेरे से कहने की कोई जरूरत कोनी, सुन। ठीक है, मन्ने बेरा तू क्यों जलन लाग रही है मेरे ते। तेरे बाद माँ के चौधर मिल गई मन्ने। पी ले अपनी, मतलब। सरपंच साहब, सरपंच साहब। खिन्नू। राम राम साहब। राम राम राम। सुणा। के सुणाऊं सरपंच, किमे बेरा लाग गया छोरी का मेरी का? बेरा लाग रहा है। बौंद में ईश्वर वाला छोरा के ब्याह रखी है। बौंद में? हाँ। तो सरपंच साहब, गेली चालो और मेरी बेटी ल्याणी है मन्ने। अरे के कर रहा तू? भूल जा उसने। तेरी बेटी जित थी, जित तेरे घर नै थी वा, इब तो अगला की बहू सै। और सुन, 18 साल पाछे वा खुद अपने फैसले ले सकै, यो कानून ने भी बना रखे है। सरपंच साहब, के बनी या? समझ में ना आई या कहानी सारे गांव में। भाई। माटी पिट गई बस। खिन्नू। इसी औलाद किसे के ना होनी चाहिए। समझूं तेरी बात ने, तेरे जज्बात भी समझूं, संभाल अपना आप ने। तेरे गेल न्यारी कोनी बन रही, पर अपनी सेहत कानी भी देख ले, मुश्किल ही तो तू ठीक होया है। अर फेर हो जाएगा नुए, कोई कोनी संभालनी है तन्ने। सरपंच साहब, बस ये तो भगवान ठा ले नै, एक ही आधार सै बस। भाई। सही काम हो जा। तू तो सोचा ही ठाण की, ये तो नंबर आओगा जिद उठेगा। भगवान देखो किसका नंबर गया, किसने कद जाना है। अरे इन चीजां ने छोड़ दे, घर संभाल ले अपना, भूल जा उसने। कोनी बात तेरी इब, इब तो वो अगला की हो रही है। तेरी होंदी तो तेरी इज्जत ने सोचे रै, इसा कदम ना ठावे वा। बहुत सपने देखे थे मेरी बेटी खातर। मैं सोची अफसर बनेगी मेरी बेटी। और ये देख के दिन दिखाए हैं। भाई, इस बात ने जितना थोड़ा समझेगा ना, उतना फायदा रहेगा। तेरा गात तो चला जाएगा तू। चिंता चिता तै बुरी होवे है। 24 घंटे तू इसे चिंता में रही जावे भाई। के करूं सरपंच साहब, बेटी आला सूं नै। भाई, सुननी पड़े, समझूं तेरी बात ने, लेकिन जो मैं कहूंगा भी समझ ले तू। ठीक है सरपंच साहब। ठीक है, ख्याल रखा कर थोड़ा। नहीं, वो के करे भाई, वो भी बेचारा। आजकल के बालक देख ले, माँ बापां कानी देखदे ना, अपनी अपनी पड़ी रहे। ओए रो फिर सरपंच मेंबर बिरान भाई। उड़े क्या बैठ गई? अड़े बैठ जा ना। तन्ने ये बकवास भावै सै 24 घंटे। ओ, थारा पूरा दिन काम करी जाओ, मुश्किल टाइम मिला है। और के करूं, मन्ने करना पड़े सारा काम है। क्यों, तन्ने क्यों करना पड़ा है? क्यों के, एक बार नई बन्नो आएगी, ऑर्डर दे ही जाया है 24 घंटे। तो ऑर्डर माना ना उसके, वो अपने आप करेगी आपके काम। के करे है, कुछ ना करदी। मैं उसते बड्डी हूँ, चाह भी मेरे पे बनवावे सै। तू बनाओ ना, नाट जा साहब निक्की जू। और भी बड़े छोटे सैं घर ने, सब कानी देखनी पड़े सै। एक तू है के सबने देखण खातर, तू ना दिखदी उनने। मन्ने मेरा लोग ए कोनी देखदा, और कौन देखेगा? एक तो तू आड़े बैठ धोरै, खड़ी उठ जा। अर के कहे, तेरे कानी देखदा कोनी। स्याणी, मेरे तो नजर ना हटदी तेरे ऊपर तै। अर देख, पहले थी दूसरी बात, देख, उनके अपनी मान ली बात, वो ब्याह करके लिया। रही काम की बात, वो आपका काम करेंगे। तू तेरा काम कर, जो तेरे हिस्से में आवे है, क्यों भड़क ले हो तू? तो स्याणा मेरे गेल हो तो मन्ने के चिंता सै? हाँ। सारी हाण उन्हें अपनी माँ ने समझा कर, सारी हाण मैं काम करूँ हूँ। मैं अपने आप कह दूंगा, माँ ने भी कह दूंगा और दादी ने भी कह दूंगा। तू चिंता ना कर, मैं तेरे गेल खड़ा हूँ, चाहे किसी भी हालात में। मैं उससे बड्डी हूँ और उसने कत्ती बोलने की तमीज नहीं है, सहमी आके बोल रहा मेरे। तो बस तो इब दबड़का दी भी क्यों बोल तो वा? और मान जा, मैं कहने लग रहा हूँ ना, फिर तू क्यों चिंता करे है? जब मैं धमकाऊं ना, तो सारे आके उसकी ओड़ ही खड़े हो जे सै। बस गुस्सा थूक दे, थोड़ी मुस्कुरा दे एक बार, कर दे स्माइल। ठीक सै स्याणा, समझा दिए बस। मेरी यही इच्छा, मैं आराम से रहना चाहूँ। तो आराम तो रखूंगा तन्ने, चिंता ना कर तू। के बताऊं दादी, मन्ने तो उससे नॉर्मली जाके नू कही थी, "बेबे, एक कप चाय बना दे।" नू बोली, "क्यों बना दूं, तेरे टूट रहे हैं, आप बना ले।" बता, और मैं तो कोई स्पेशली ना बनवाऊं थी, मखा सारयां की बनाती जब मेरी भी बना देती। ए ले, मेरे ऊपर ते टूट के आई वा, मेरे तो सारे घर के नू टूट के आए, मेरा तो कते जी नहीं लाग रहा दादी। नू ना करे बेटा, मैं रही, तन्ने किसे की जरूरत कोनी। राहुल तन्ने आच्छी ढाल राखे सै ने। हाँ। फिर तन्ने क्यां की जरूरत सै? अर मैं रही तेरे धोरे खड़ी, कोई किसे टाइम जा कोई किमे कहन, मन्ने बताया कर, खाल तार लूं साला की। हाँ। हैं? और ऊपर तो न्यू और बोली, "तू तो भाज के बड़ रही है, नू है, नू है।" मन्ने बहुत बुरा फील करावा है वा। मैं बताऊंगी उसने। Our new कहा कर बेटी, तू भी तड़के ही बखत उठ्या कर। आपका घर को तो काम बने, अर लोगां ने आच्छी लागे, हाँ। पड़ोसियां ने आच्छी लागे, हैं? Our बेटी न्यू कहा कर, काम को प्यारो, चाम को के प्यारो। अर काम करया कर मेरी लाडो, तड़के ही बखत उठ्या कर, तू थोड़ी उंवारी उठे सै। बात होगी वा तन्ने भी कहूंगी, अर बात होगी वा उसने कहूंगी। ठीक है दादी, मैं काल ने ना तड़के उठ लिया करूंगी, पर उसने कह दियो मेरे गेल खसी ना लावेगी। वा है ना पाछे तो माँ ने सिखाए जा है, और फिर माँ मेरी गेल लड़े। उ माँ ने भी रे मैं बताऊं, मैं को लड़ी नू माँ गेल कद्दे, उ माँ के इसा सींग जाम आया। और हैं? मेरी तो बटुआ बरगी पोता की बहू सै, अर इसने दुखी करे, अर मन माड़ो ना करे न बेटी, हैं? हाँ। हाँ दादी, अर मन्ने तो कुछ कही भी कोनी, ऊपर तो नू कहण लागी, "अक बासण मांज लिया कर, नू कर लिया कर।" मखा, "जीजी, मैं मांज लूंगी, मैं धीरे धीरे सारा काम सीख लूंगी।" पर मेरे सिर पे इसी चढ़ गई, नू बोली, "चाली जा इस रसोई में ते।" मैं रसोई में पां ए कोन धरण दिया। कोई बात नहीं बेटा, न्यू कहा कर, राड़ ते बाड़ अच्छी। अर बेटा, आज तो तेरे बुखार चढ़ रह्यो सै, तेरे तो हाथ ताता बने सै। राहुल ने कहूंगी तन्ने दवाई ल्याके दे, इब्बे मंगाऊंगी। अर बेटा, काम करे तो मरया कोन करे आदमी, कर लिया कर, वा बड्डी सै, न्यू सोच लिया कर। एक आधो काम कह ने तो तू नाट्या ना कर, उल्टी ना बोल्या कर। ठीक है दादी। हाँ, ठीक सै। दे, मेरी तो बेटी के स्याणी सै, क्या ही नहीं को नाटे, हैं? हाँ, मेरी नजर ना लाग जाए, मेरी तो पोते की बहू बहुत है सुथरी। चाय बना ले तेरे खातिर। ना बेटा, चाय कोन पीऊं मैं, अर तू थोड़ो थोड़ो काम करया कर, अच्छा? ठीक। हाँ, काम करेगी न, ज्यादा अच्छी लागेगी, मन्ने भी ज्यादा लागेगी। ठीक है। हाँ, ठीक सै बेटा। अर माड़ो मन ना करे तू। ठीक। मैं कहूंगी उनने दोनों सासू बहुआं ने। बता, मन्ने तो मेरी बहू इसा लाडां ते राखी थी, कदे मजाल के जो ओड काम की कही और सुती ठाई हो तो, हैं? और वा बहुआं ने दुखी करे सै, उन आज मैं बताऊं। इसा के काम हो गया बाबू? घर तै आड़े ले आया मेरा। निशा आड़े, निशा के कहती? बेटा, तन्ने बेरा सै, इब निशा के कोई बात बताऊंगा, मैं भी कोन चाहंदा निशा पे गलत असर पड़े किमे। तो इसी के बात है बाबू, जो उस पर असर गलत पड़ जाएगा? बेटा, मैं सरपंच धोरै गया था। हाँ तो? और मन्ने बेरा लगाया सै कि काजल कड़ै ब्याही सै। बाबू, तो उसका नाम ना ले, वा अपनी ओड़ की मर रही है, उस्से की वजह तै तेरी या हालत हो रही है, समझ गई? म्हारी सब तै बड़े दुश्मन है वा, गाम में म्हारा नाम बदनाम करवा दिया। अरे, मेरे बाप कानी कोन देखा, उसके हाथ पैर बेचारे के कुकर हो रहे, ऊपर तो दिमाग भी नाकामयाब कर दिया। बेटा, देख, मेरी आत्मा कोन मानती, जो छोरी किमे कर दिया ना कर दिया, एक बार जाके तू बेरा ले। तो बाबू, मेरी भी आत्मा ना मानती, मैं उसके धोरै जाऊं। इन आँखां मन नहीं है बिल्कुल भी कि उसने देखां। बेटा, एक बाप सूं मैं, मेरा भीतरला रोवै सै कि मैं न्यू सोचूं कदे मेरी छोरी दुखी ना हो, एक बार बेरा पाड़ ले। उसने सोची या बात है, कदे मेरा बाप दुखी ना हो, है? उसने कितना बड़ा गंदपणा खिंडाया है वो। बेटा, वा तो नासमझ थी, करगी किमे करगी वा। नासमझ बाबू, उसमें इतनी समझ थी कि वा कोर्ट मैरिज करगी है, किसे और का घर बसाण लाग रही। पागल है वा, बहुत स्याणी लिकड़ी। वा तो स्वार्थी है, स्वार्थी। उसने अपना खुद का स्वार्थ देख्या, खुद के ऐशो आराम देखे। और मेरा के था कि गरीबी में जीवन निकल जाए, के कड़े ब्याह देंगे, उसने ऐशो आराम चाहिए थे। बेरा मन्ने भी हो, किसके ब्याह राखी, किसके नहीं, सब की बेरा है। बेरा बेटा। के बात बाबू? बेटा। पागल थोड़ी हूँ, पढ़ा लिखा हूँ मैं भी। एक बार जाके ना, ना बाबू। पूछा, मन्ने गली में मिलवा दी उसने बाहर। ना बाबू, मैं कोन चाहता। बेटा, मान ले अक्षय, जिद्दी ना करे बेटा, देख। जिद्दी तो बाबू तू कर रहा है। कितनी बार समझाऊं बाबू, अपनी नहीं है, ना है बाबू अपनी। बेटा, मेरी आँखां तै दूर बेशक चली गई हो काजल, बस इब भी मन्ने न्यू महसूस हुआ कि मेरी बेटी आड़े ए सै। ठीक सै, दुखी ना हो तो। तू जाओगा ना, देख। जाऊंगा। घबराओ ना रे, एक तो तेरे को कितनी बार कह रखी है, दवाई पानी ले ले, मुश्किल थोड़ा बहुत चालण लग गया बाबू। है, मुश्किल तो थोड़ी बहुत तेरी तोड़न लगी हिम्मत तेरी, तू न्यू खराब कर लेगा, चाल घर कानी। मैं तो वहाँ तेरा के बात सै, के नहीं। ऐसा बेटा सबने देवे भगवान। आ जा बाबू, पर उसी बेटी किसे ना देवे। इन पपोड़ा सै माड़ो जोर भी ला ले, के जी लिकड़ रह्यो इन हाथां को। इस पे तो सबकी पारबस आवे है, कदे वो छोटी पे भी दबवा लिया करे। वो छोटी तो तन्ने फूटी आंख नहीं सुहावे, के बैरण सै वा तेरी। तो इसमें के गलत है? जब बड्डी बहू काम करे है तो छोटी भी तो कर सके है माँ। तन्ने के जोर आयो, हैं? म्हारी थी दादे से बहुआं की बात, तू बीच में क्यों बोली? इसी मेर कटान में रहने दिया कर तू। बात वा कोनी माँ, घर की बहू है वा, उसने भी तो घर के कायदे कानून देखने चाहिए। तन्ने के बेरो मन कोनी सै, कितनी समझाई सै वा। बूझ के देखी उस धोरे। मन्ने तो किते ना लागती, घर के काम का तो हाथ लांदी कोनी। वा सारा काम करे सै। बेरो न तन्ने तो क्यों आच्छी कोन लागे वा? कोई ना माँ। तन्ने तो वाए कर दी, बावली लुगाई आली। एक ने तो रखे सै काख में, हैं? अर एक दी तन्ने दुदकार। ठीक सै माँ, तू के ऊपर आण दे है। आण क्यूकर दूं? मैं देखूं सूं थारे सासू बहुआं लक्षण है। तो हमने के लक्षण कर दिए? उनके गैल पड़ रही, थारी एक बात सै। म्हारी एक कोनी। हाँ। जब वा लायक हो ना, तो हमने भी अच्छी लागे। मेरे बेटे की बहू है वा। ना तू तो किम बेटो बाटो मान रही, वो मेरो ए पोतो सै, मन्ने ए पाल्यो थो। ठीक सै माँ, तू कोनी बोलण दे। तन्ने तेरे ती बेरा ना कुण सी घुट्टी घोल के प्या दी उसने। कह दे तो ढीला होठ छोड़ के बैठ जा सै। तन्ने तो न्यू कर। नमस्ते बेटा। राम राम बेटा, राम राम। कौन भाई, पिछाण्यो कोनी मन्ने तो। पिछाणोगे किस तरह? मैं इस गांव का कोनी, मैं काजल का भाई हूँ। अच्छा, बैठ जा बेटा। वो एक बार बुला देते हैं। काजल है, बेटी काजल है। हाँ माँ। देख कौन आ रहा है मिलण। के होया ये? भाई है तेरा? करियो बेटी, राजी कोनी होई भाई ने देख के? ना दादी, इसी बात कोन्या। मैं न्यू कहूँ था, फिर घरां चाल, बाबू तेरे ते मिलना चाहवैं। ना भाई, मन्ने ना जाना घरां। ये किसी बात करे है बेटी? भाई लेण आया है तन्ने, मारे गेड़ा। हाय। माँ, जब मैं आड़े राजी रही, मेरा जी ना कर रहा घरां जाण का, तो मैं क्यों जाऊंगी? पर बाबू का तो जी है तेरे ते मिलण का, कम से उसकी तो सोच ले। इसको जी ना करे, तू इतनी जबरदस्ती क्यों करो सो भाई तम? इब मैंने अपनी सोचनी चालू कर दी, मैं अपनी सोचूंगी, ना कि बाबू। या ओड कोड बाबू ए धोरै होके आई होगी बेटा, ये बाबू को कालजो पाटिए जागो के इस खातर। तो इब माँ तो आप म्हारो घर बसाओगी। माँ किसी बात करे है, माँ बाप ते तो फेटण जाया करे बालक। तो माँ जब मेरा जी करेगा जब मैं चली जाऊंगी, इसी बात कोन्या। जा भाई, मन्ने ना जाना तेरे। ए न्यू को बोले, तेरा भाई सै। इब तो ही कुछ ना होया तो आगे क्या होगा? न्यू कोन कह्या करे बेटी अपने भाई ने, तेरे माँ को जायो भाई सै, एक पेट में लोट्योड़ो सो। और इसी अच्छी बात है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, एक बार बाबू ते मिल ले। काजल है, बेटी मान लिया करे एक आधी बड्डे छोटे की। तेरा भाई तन्ने एक उम्मीद करके लेण आया है। भाई, तो इब्बे जावे तो तेरी मर्जी, ना बैठ जा, चाय बना ले। चला जाइए फिर। हाय बेटी, अपने भाई ने के न्यू बोल्या करे? म्हारे कानी देख ले, थोड़ी इज्जत कर ले इसकी। बैठ जा बेटा, चाय पानी पी के चल्या जाइए। जाए बना ल्या चाय। ले, और ले ले उस बहू की मेर। घर जब अपने भाई की, माँ बाप की, उनकी नहीं हुई, तो म्हारी कित तै हो जाएगी? यो तो उसने गलत कर्यो, घर ने आयो मेहमान भगवान को रूप हो सै। हैं, और उसने न्यू नहीं कहनी थी, उसने समझाऊंगी मैं, उसकी मेर क्यों लूंगी, गलत बोलेगी तो। माँ न्यू तो देख, भाज के तो ये ब्याह कर रही। अरे आगा तो भाई पहल करण आया था, तो उसकी गेल जाणे नै नाटगी, तो फिर ये किसकी है? इसको बेबे उरे घणो जी लाग्यो, इसको जी कोनी करे जाण नै। अर मैं समझाऊंगी, रोला ना करे तू। जी की बात कोनी, उड़े तो छक कै आ रही थी, भाज कै आ रही है, जाण जोगी ए कोनी। छक कै तो क्यों आ रही थी? इसका बाबू को तो इस बिना जी ए को लाग रह्यो ना, बता। तो फिर इसका तो लाग रहा है ना, माँ बाप तै फेटण नै किसका जी कोनी करे? कदे तू ना गई पीहर ब्याह पाछै के मैं ना गई? ना, माँ बाप की लाडो कोडो थी जद तो जी कोनी लाग रह्यो। इसा छक्या रखा हुई तो क्यों रोवै वे इस खातर? बेरा ना छोरा का की ढाल बसेगा कि ना बसेगा। देख लिया माँ, मन्नै कहा करदी दादी तो। तुम तो बाट देखी जाओ सो, थारे कोई बात क्या होए। बाट के देख लिया, कुकर बोल रहे थे आपका भाई गेल भी। हाँ तो बोल्या करे। गलत बात सै उसकी, समझाऊंगी उसने। कितना समझाओगी? इसी बालक ना है वा, ठीक है, पढ़ लिख रही है। इतना दिमाग तो खुद में भी होगा। सब कैसा नहीं बोल रहे हैं माँ। तेरा भाई आया था, तो तन्ने फालतू बोलना जरूरी था के? मैं के फालतू बोली? तन्ने नहीं बेरा, तू के फालतू बोली है? तो मैं तो कुछ फालतू बोली ही कोन्या, मन्ने ना जाणा था तो मैं नाट गई। अपणे धोरे एक मौका था, पर तन्ने है ना, वो मौका भी गवा दिया। इसा मौका किस काम का? उनने पहला मेरा सपोर्ट ना करा, वे मेरा के सपोर्ट कर देवेंगे? अपना घमंड बात की बात कोनी, ठीक है? यो घमंड तो लेके बैठ जाया करे। घमंड की कौन सी बात है इसमें? घमंड की बात सही है। आप तो खामखा ही चिल्लाण लाग रहे हो मेरे ऊपर, तेरी माँ ने भर दिया होगा। माँ ने जो हक की बात थी ना, वे कही है। हाँ, तेरी माँ तो हमेशा हक की ए बात कहा करे, मैं ए गलत कहा करूँ, मेरी ए बात गलत लागे है सबने। दादी हमेशा मेर लिया करती, पर दादी ने भी तेरे तै के कही है, हैं? तो मन्ने नहीं जाणा था तो कोई जबरदस्ती थोड़ी है। मैं तन्ने समझाणा लाग रहा हूँ ना, तेरे समझ में कोनी आंदी। अरे तेरे धोरे मौका था यो। के मौका था, नू तो बता दो। जब उनके मैं ठोकर मार आई तो मन्ने उड़ै जाणा ही कोनी दोबारा। थूक के चाटण की मेरी आदत कोनी। यार काजल, ये तो कोई बात कोनी हुई। तो तू चाह के रहे, नू बता दे, परमानेंट भेजणी हूँ के मैं आड़े तै? इसे दानवीर कोन्या वे, झोली पाड़ के उल्टा बिठा लेंगे मन्ने घर में। बेरा है दिखावा था, के बेरा ले जाके मार देते फिर। नू बतावै था ना, अक बाबू तै एक बार मिल ले, परेशान सै वो। लव मैरिज में तो ना 1000 में तै ना 99% केस ये देखे होंगे, छोरी ने बुला के ने और जान तै मार दे हैं घर में ही। मैं तेरे गैल ही चालूं रे, म्हारे घर के पागल है के? तू मन्ने क्यों भेजे? तन्ने मेरे पे विश्वास है कोनी? मन्ने ना जाणा उस घर में, बात खत्म। ठीक सै, ना जाणा तो। वाह भाई, सारा घर में टोहया, सारा ने मीठा मुंह कर लिया, मैं नौकरी लाग गया, या मुंह फुलाई बैठी है। ले, देसी घी के लाडू सैं, खा ले, तेरा पति नौकरी लाग गया, खा ले। खा लूं मैं पाछे, मेरे सिर में दर्द हो रहा, दर्द हो रहा। के बात है, मैं नौकरी लग गया, तेरे खुशी ना इस बात की? मेरे खुशी सै। तो फिर उदास क्यों हो रही है? या घर की कलह खा रही सै मन्ने। तो घर की कलह तन्ने के कहा है? के कोनी कहंदे, सारे पीछे पड़े रहवै हैं, बेरा कोनी कितना है। तो दो दिन भोग के अपने आप रह जाएंगे, क्यों चिंता करे है तू? ये देख, नौकरी लग गया, ये 5-6 महीने उड़े रह के सेटलमेंट कर लूंगा, फिर अभी दोनों चल पड़ांगे। जाओ हो आप। तो नौकरी आड़े गाम में को लाग रहा मैं, शहर में लाग गया हूँ, वो भी दिल्ली। वादे करे थे आपने, इब नू छोड़ के जाओ नौकरी पे। नौकरी जरूरी है के? के मैं जरूरी सूं? यार, जरूरी तो तू है, फिर समझ तो सही, इब नौकरी का पहला दिन होगा मेरा, ज्वाइनिंग ही होई सै, और न्यू था, उड़े तन्ने कित राखूं एक मिनट में, उड़े जाऊंगा, माहौल देखूंगा कि मैं सैलरी बढ़ेगी, उसके बाद तो वो कमरा ले सकूं उड़े। तो मन्ने भी अपणा साथ ले चालो, मैं को रहूं इस कलह में, ठीक सै, बता दी तेरे ती। यार देख, खामखा मुंह फुला रखा है तन्ने तो, कोई बात ना और ना। ये बाप तो छोड़ के चले जाओगे, सारा सिरदर्दी मेरे ऊपर सही हो। तो देख, मैं फोन करके ना दबड़का दूंगा कि मैं बात होगी तो। मन्ने कोनी बेरा, मैं या घर की कलह कोनी ओटूं, मैं तेरे गेला चालूंगी, एक बात बस। ओहो, एक जिद कर लेगी ना, वो करे लेगी, मानना ही कोनी कदे भी। पर तन्ने कौन सी मेरी जिद पूरी करी सै? एक भी ना करी आज ती। यार, अजीब सी बात करे तू तो। ठीक सै तो, मैं समझ गया तू क्या चाहवै है। तू मीठा मुंह तो करे एक बार। पहला हाँ भरो, मैं साथ में चल लूंगी, मैं मीठा मुंह जबे करूंगी, ठीक सै? ओहो, गुस्सा आपका। देखिए गुरु, करिए गुरु। हाँ, कोई ना, ले चलो मैं सेती। ठीक है। ठीक सै, देख, फिर उड़ै न्यू नहीं घुलेगी मेरी गेली, पहले बता दूं हूँ। ओड़ै क्यों घुलूंगी? आप दोनों रहांगे ओड़ै। मैं इन तै पैंडा छुटवाना चाहूँ सूं बस। तो न्यू समझ ले, इन तै पैंडा छुट गया। ठीक है तो। ठीक सै, इब आप इन के लेणा है कि मैं आपका काम करो ये ना करो, इनकी मर्जी सै। अर देख, एक काम कर, फिर बैग पैक कर ले, मेरा भी और तेरा भी। इब करूँ जाके। ठीक सै, आज शाम नै लिकड़ांगे, तड़के सवेरे ज्वाइनिंग करनी है। ठीक। ले, एक और खा ले, मन्नै कोनी खुआवै एकली एकली खाण लाग री। लो। ये बनी ना बात। इब तो खा ले, पूरा बटका मर जा। ठीक है, सामान पैक कर ले। ठीक है। अक्षय। हाँ बेटा, जा आया बेबे कै? जा आया बाबू। वा ठीक सै ना? हाँ, खूब बढ़िया रहने लग रही है। कोई फर्क ना पड़ रहा उसका, ना उसका कोई दुख कि मैं के करके आऊँ के नहीं। कही थी बाबू मन्नै उसतै कि एक बार बाबू तै मिल जा। के बोली अक्षय फिर बेबे? शुक्र है बाबू, मेरी जगह उड़ै तू कोनी था, ना तू आ नहीं पावै, इसा जवाब दिया उसने। साफ नाटगी वा। हाँ? बाबू, मन्नै हाथ भी जोड़े उसके आगे। मन्नै बाबू, काल नै किमे हो गया तो? और उसका बेरा के जवाब था? इब ती किमे ना होया तो आगे के हो जाएगा? बेटा, बालक सै, कोई ना किमे कह दी होगी। अरे बाबू, के सोचण लाग रहा है तू और के करण लाग रहा है? वा गलती पे गलती करती जा है, फिर भी बालक सै, बालक सै। एक बाण की तो हाँ करनी चाहिए थी मेरी बेटी नै। देख बाबू, फिर चली जावां। मेरी बात सुन ले, जै आज के बाद मेरे स्यामी उसका नाम लिया है ना बाबू, तो मैं किमे खा पी के मर जाऊंगा। बेटा, इसी बात ना कही। ना, सही कहूँ बाबू मैं। तेरा ही तो सहारा हूँ मन्नै। मेरा सहारा और है। कौन है दुनिया में? तो मैं तेरे साथ हूँ, पर दिमाग में तै ना फतूर काढ़ के फेंक दे। वा थी ए कोनी बस। और तू इसी हरकत कर बैठेगा, मेरे पर के बीतेगी, के निसाब बीतेगी। हाँ तो बस तो बाबू, सच्चाई नै स्वीकार कर ले, जो हो गया उसनै भूल जा, आगे बढ़ बाबू। ये छोरी ब्याणी है, इसका नहीं देख ले बाबू, के वा ए थोड़ी थी, उसके चक्कर में इसकी जिंदगी बर्बाद करण लाग रहे हैं आपां। Our new भी कोनी, भगवान नै किमे दे रख्या हो अपने, ढूंढ की जगह ढूंढ कोन्या। ठीक सै बेटा, होया तो बुरा ए सै देख। तन्नै बेरा बाबू, वो नौकरी आला नै मैं काढ दिया, क्योंकि तो और तसल्ली करनी पड़ेगी। हे भगवान, कौन सी परीक्षा ली हमारी? हैं? दो टेम की रोटी। मेरी बात सुन, मेरे ध्यान में आ गई, वो दवाई वाली भी भूल रहे आपां। वो फोन आया था उसका, फिर वो मेडिकल बंद कर देगा। मैं दवाई ले आऊँ तेरी, तो मैं कर ले आराम। बेटा, ना ना टका ना। कोई ना बाबू। रहने दे मंजी सा सा। इतने तो मैं कर लूंगा। घर में घणे खर्चे सैं, के के खर्चा ठावैगा तू? राम राम जी। राम राम जी। आप कौन? यो अक्षय का घर है? हाँ, यो ही है। वो आपके पिताजी घर आए हैं क्या? हाँ, घर पे है। एक बार उनसे मिलना था जी। आ जाओ। बाबू, बाबू। हाँ बेटी। राम राम जी। राम राम बेटा। मैं कुर्सी ले आऊँ एक बार। पिछाणा कोन्या जी, आप कौन सो? वो बाबूजी, काजल नै जिसके गेली ब्याह करया ना, वो मैं ही हूँ। काजल नै? काजल। हाँ जी। देखो, काजल नै जो करया है ना, वो गलत करया है, अर उसकी ओड़ तै मैं माफी मांगू हूँ। थमनै बेरा तो सै अक काजल में बालक बुद्धि है, तो उसकी बातां ज्यादा फील ना करियो। बेटा, इसी बात होण तै पहले तू म्हारे तै भी बात कर सकै था। एक बेटी का बाप सूं, तन्नै न्यू तो बेरा के बीतै, किस पर के कोनी बीतै। देखो, थम रोओ ना, मैं थारा दर्द समझ सकूं हूँ। न्यू सोचो मेरा छोरा और किमी सोच ज्या। बाबू। मैं तो इसका भाई सूं। बाबूजी। इस घर नै कौन संभालै? इस बात का मन्नै कोनी बेरा था। बेरा जब पाट्या, मैं आ ए लिया। अर बस उस टाइम पे कंडीशन इसी हो गई थी, अक हमनै वो कदम ठाणा पड़ा। हम डर रहे थे, कदे थम ना मानो, कदे पुलिस केस हो जा। बस याए गलती हो गई थी। किसी बात करण लाग रहे हो तुम? आपने तो के कहा, पर कम तै कम काजल ने तो सोचनी चाहिए थी ना। आपने तो बाबू की हालत दिखण लाग रही है। अर थम चले भी गए, थमने ब्याह भी कर लिया, पर कम तै कम घरां तो बता देती। अर भाई गया था लेण खातर, वा जब भी कोनी आई। मैं जो उस टाइम पे घर ना ना था जी, वो मेरी माँ ने, मेरी दादी ने बताई ना, अक उसने, काजल ने उसका भाई की बेइज्जती करे है, तो मेरा बड़ा दुख होया जी। इतनी बात होए पीछे भी उसने गेला चालण की ना कही। जी, उसने गैली आणा होंदा तो आ ए जाती। फिर थम चिंता ना करो, देखो थमने पहल करी है। अर मैं घबरा रहा था, मैं सोच रहा था अक आपके घर पै आऊं, पर हिम्मत ए कोनी बणी। पर थम चिंता ना करो, सारे काम ठीक कर दूंगा मैं। अर थारी बेटी सही घर में जा रही है, उसने किसी भी चीज की तकलीफ कोन्या। बेटा, इतनी बात बताई है ना, मेरे कालजे में शांति होगी। कम तै कम मेरी बेटी ने ले, फैसला लिया, ठीक ए लिया है तो। बाबूजी। वो खुश तो है? हाँ, बहुत खुश है वा। और बेटा, हाथ जोड़ के कहूँ सूं, बहुत लाड प्यार तै पाली थी बेटा, कोई दुख ना दी मेरी लाडो ने। बस बाबू, ये उनने फैसला तो ले राख्या है। आराम तै बेटी। ले चाल भाई। हाय बहू, तू रीती पाती चाल पड़ी, किमे पोतड़ा पातड़ा, कोई खेस कामळ किमे तो घाल ले। माँ। माँ, आ जागा पाछे पोतड़ा पातड़ा भी। घाल राख्या एक झोला में तो सामान। फिर ठीक सै। अरे, नवरात्र कर राखे हैं तेरी माँ ने? कर तो राखे थे। अच्छा, अरे वो सप्तम सुप्तम का व्रत का क्या मैटर होया करे? सप्तम माता होया करे के असोदा होया करे, बेरा है के तन्ने? इस बात का तो बेरा तो, बेरा भाई। तू तो खुद व्रत करणिया सै, इब कल नहीं करे तो क्या हो गया? तन्ने गेदड़ी करते नवरात्र कर राखे थे। ओहो, अच्छा, यो सप्तम वाले का होता के? हाँ। हाँ, ये माता की व्रत करे आ रहा, धोक मार के आ रहा, वही धंधा होगा तो। भाई, तू है ना, झूठे बोलना रहा, तेरे समझ में कोनी आना, मैं के पूछूं, के नहीं। तू तो हवा में मार गया तीर। तन्ने व्रत तूने करे भी ख्याल तै। भाई, सेहत सही रहेगी, दो चार दिन भूखा मरया बस यो। हाँ, क्या तूने व्रत तोड़ी थी बीच में? ना, जमा नहीं। माँ, सुथरा काम हो गया, भगवान ने सुथरी सुन ली, औलाद तो बढ़िया होगी। और अपनी तो बहुत सुनी, न्यू कहा कर मेरे तो पड़पोतो हो गयो, मैं तो राम ने सोने की सीढ़ी पे बिठा दी। और के। हाँ। सही कहे माँ। और बेटी एक काम करिए, बहू को ध्यान रखिए, गैल ना तो और बात थी, सासू बहू आई नहीं होती रहा कर, जापे में बहू की खपात करिए, न्यू ना कुआई सारी उम्र उलाहना देगी ना, अक सासू नणदां ने संभाली कोनी जापे में। भोली हो रही है के माँ? हाँ। उन्हें साल भीतर मैं दादी बना दी, हाँ। तो मैं उन्हें संभालू नहीं? बस ठीक सै। किसी ए भी है, है तो मेरे घर की बहू। हाँ, इसी बात तो सोची जागी तो अच्छी ये बात सै। और उसने तड़के ही थोड़ो सो जमाण को काढ़ो सो बना के दे दिया कर बेटी। ठीक सै। हाँ। माँ, ये चीज तो तू ही बना दिए ना, मन्ने तो ये बनानी भी कोनी आवे। ले, मैं बना दूंगी। हैं? और खाण पीण को रोटी राटी दो चार दिन ना दी, खिचड़ी दलियो दिए ना, भाई के पेट में दर्द हो जाएगो, वो सूंड पा के आओगो, फिर अपन मुश्किल हो जाएगी। और दिक्कत हो जाएगी जो छोरे का किमे हो गया तो। हाँ। मैं तो इतनी राजी हो रही हूँ, सारे तो पड़ोस में मिठाई बांट दी। अरे जिस दिन देसोटन करांगे, उस दिन ले न्योते दे आएंगे सबके। ना, ठीक सै बेटी, बहुत अच्छी बात सुन ली राम ने। जसोटण तै याद आया। हाँ। मैं न्यू सोच रही थी, इसके काजल के घर आळां नै भी बुला लेते इस दिन। हाँ ए बेटी, न्यू कहा करैं धन घड़ी धन भाग, इब तो बुलावांगा और कद बुलावांगा ए? हैं? ना माँ, उस दिन आया था ना इसका भाई, फिर या ओळी सोळी बोली, अर वो बेचारा अपणा मुंह लेके चल्या गया। कोई बात नहीं, नादान बुद्धि थी वा, कह दी उसने, आपां संभाल ल्यांगा इस बात नै। कदे ही फिर आए हुए की इज्जत तार लिया तो बेइज्जती हो जाएगी। ना, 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 इब कोनी करे इसो काम, समझा द्यांगा। अरे इब तो या भी राजी हो रही है, इसो इसो दिन कद कद दे राम, इसो सुथरो दिन दे दियो उसने। जब तक अणकी तो बेल बधगी। जब तक कहूँ, उसके भी पीहर आळां के भी तक में मन में चाह है, हैं? उनका बाबू का भी न्यू है, नाना बण्या हूँ, तो उनती ना तो खुशखबरी दी है इब ताईं। और मैं करवाऊंगी, फोन तो करवाऊंगी राहुल पर। बात सुण, अपणे चाह सै ना, इसो ए चाह उनके चढ़ेगो सुणकी नै, हैं? अर बेटी, अपणा सुणापा भी करांगा, तेरे सुसरे नै भेली दे के घाल द्यांगा। हाँ, हैं? सही कहे। हाँ, भेली पुचावांगा, आपां अपणा फर्ज पूरा करांगा, तो वह क्यों नहीं आऊंगा, फिर भाज आऊंगा वो तो। ठीक है माँ, मैं तन्नै कहूँ, मेरा पोता इसा भाग आळा होया है, अक ये रिश्ते भी सुधर जाएंगे। हाँ। है ना? हाँ। बस इसकी उम्र लाई राखो भगवान। ओ राम नै चोखी सुण ली। और फिर घणी दुखी भी ना हुई। हाँ। हाँ। हाँ, फट दे हो गयो। बस। यो बताऊं, थोड़ो सो नो मुंह भी नो लागे पास, थोड़ो सो तो घी दूध प्या दे सोनी आणी। हाँ। और थोड़ो काम कराओ, उसनै सुआवे नहीं। हाँ, और कोल को काम कराई जा, हांडी फिरी जा ना, तो चप दे बाळक हो जा। ठीक है माँ। आजकल तो नो बिना तो बेड पर सूती रहे पाप सारी, और फेर न्यू जाणे बस म्हारै साइड दे हो जाए 1 मिनट में, तो क्यूकर होवेगो? माँ, मेरे तो इतनी खुशी हो रही है, बस बूझे ना, भगवान नजर ना लाइए मेरे घर के, हैं? बेटी दादी बन गई, हैं? अपणी भगवान नै बेल बधा दी, हैं? खुशी और ना, आज ना हो तो और कद होगी बता, हैं? अब मेरे तो यो राहुल हो जद भी कोनी हुई इतनी खुशी, आज हुई। हाँ। फिर वो कह्या नहीं करे, हाँ, मूळ तै ब्याज प्यारा होया। सही बात सै। हाँ। सही कहे माँ। ठीक सै बेटी। दादी बनने की खुशी तो न्यारी ही हो है। ठीक सै। अर लत्ते कपड़े खातर, टूम ठेकरी खातर, चूची दुआई खातर, इस आगे बहू आगे ना जिक्र करियो, माफ दे दूंगी। देख, मेरे कितनो सोनू रे, दिखे सै, चूची दुआई भी दे दूंगी, टूम ठेकरी भी घाल दूंगी। सुणी? ठीक सै माँ, इस तै आगे तो के जिक्र करांगे। हाँ। बस मैं तन्नै कहूँ इसके घर आळे आ जाओ और सुथरी ढाळ यो बाणा निमट जा, बस। तो सौ हाथ की सोड़ में सो जा। तिल मेरी संदूक में घड़ी ही पड़ी सै। उरे तक फोन मिला दूं बाबू और धोरै, वे भी राजी हो जाए सुणे पाछे। हेलो, राम राम जी। राहुल बोलूं था जी। हाँ, ठीक है। वो मैं न्यू कहूँ था आप तै, आप नाना बन गए। हाँ। हाँ, आज सवेरे। हाँ, ना दाऊ सारे राजी खुशी है, घर आ गए हम। ठीक है, मखा ले एक बार आप तो बता दो। हाँ, ना चिंता करने की कोई जरूरत कोनी। हाँ, ठीक है जी, ठीक है। ओके। लो, फोन कर दिया। अरे काजल तो और बतानी पड़ेगी, वा भी खुश हो जाएगी। मैं देख के आऊँ जाके। जाओगा भाई, दे आ गया बाबू। बाबू, आज तो किमें हंसता हो दूर ते। अक्षय, अक्षय, काजल का छोरा होया है, फोन आया मेरे तो। हैं? हाँ। और मौसी ता हो गया बाबू पागल है। बेरा कोनी वो जिस दिन तै आड़ै गया है, बस काजल काजल दिमाग में रहे है। भाई। बेटा, न्यू ना बोल। और देख, आप ही ना छूछक दे के आवांगे। वो कहाँ तै छूछक लेके आ जियो। मतलब, मेरी बेइज्जती होगी, शांति ना पड़ी बाबू, हैं? न्यू चाहो तेरे धक्के और लागे। बेटा, इसी बात कोन्या। देख, मैं तो कोए दिन का मेहमान सूं, मेरा जी न्यू करे कि मेरे दोहता का मुंह देख आऊं रे। और बेटा देख, काजल ठीक सै, राजी होके बोल थी बेटा। बाबू, हर जगह मेरी नाड़ ना काटा करे, मत ना मजबूर करया कर मन्ने। बेटा, तेरा बाबू की मान लो ने। बेटा, तेरा आगे हाथ जोड़ूं सूं, देख। और तू ये काम ना करया कर बाबू, मान जा। तो इतना मजबूर कर दे तू। चल ठीक सै, बता तन्ने कितने रुपये चाहिए। पर बाबू, तन्ने मेरी कसम, जब मेरे तन्ने कोई मैं उड़ै चलूंगा, मैं नहीं जाऊंगा बाबू, तू जा आ। ठीक सै, नहीं ले जाइए। तू ना जाना तो मन्ने ना नाटिए ना। मेरा जी करे तू ये काम ना कर बाबू, देख जी दुख पाओ, रोया मत ना कर मेरे आगे। पर भीतरला खत्म हो जा, मेरा बाप मेरा घर होगा, फिर मेरा के रह जाएगा? ना, न्यू ना करे बाबू तू ना। ठीक सै, मैं रुपये ले आऊंगा और जाइयो, कोई नहीं। बाबू, न्यू ना करे तू। नहीं सै बेबे, बाबू के लिए चली जाइए और जो सामान लेना हो ना, वो ले आइयो जाके। बता दिए बाबू कितने रुपये लेने हैं, मैं ले आऊंगा। बेटा, मेरी कापी बैंक आली है ना, उसमें हाँ, उसने धरी रहने दे। इब नौकरी लाग रहा हूँ और बढ़िया काम चल रहा है। कोई दिन हम देखिए, तू अपना घर भी बना लेंगे, सारी चीज सही हो जाएंगी। ठीक सै, ले जा बाबू ने, मैं कढ़वा ले आऊँ रुपये थोड़े। ठीक। अरे बाबू, के बात होगी, भाई ना जावे तो कम से कम छूछक की तैयारी तो करे है। हेलो, हाँ जी, आने लाग रहा हूँ बस। बाबू थम, मैं बाद में करूँ जी बात। राम राम बेटा, राम राम। आ जाओ। माए, आ जाओ। बेटा, एक बैग टेम्पू में धरया। मैं ले आऊँ कोई नहीं। और के हो गया? क्या था राम राम जी। राम राम जी। काजल के पिता। ठीक हो? हाँ। माँ। ठीक सां जी। वा कुर्सी दे दे। राम राम बेटी, राम राम। आ जाओ। काजल। दादी, अरे वो कड़ै गई? दादी काजल धोरे बैठी है। अच्छा। काजल ठीक सै जी? काजल भी ठीक है और आपका दोहता भी ठीक है। माँ, मैं एक बार वो बैठ जाओ जी, बैठ जाओ। आवे है काजल, बैठ जाओ। कोई बात कोन जी। ठीक सै ना बेटी? मैं तो ठीक हूँ बाबू। फिर तू के लेण आया है आड़ै? काजल, के बोलण लाग रही है तू? ठीक बोलण लाग रही हूँ मैं। मन्ने फोन करया था बाबू धोरे, अर जब आया सै। क्यों करया था? काजल, इब ते हम कुछ नहीं बोलां थे बेटी, पर इतनी मरोड़ करनी ठीक ना होती। तू न्यू देख, गलती भी तू ए कर रही है और मरोड़ भी तू ए कर रही है। ये ओड लोग तेरे प्यार में, अपने दोहते के प्यार में आया है चाल के, और तू न्यू बेइज्जती करे उसकी। तो माँ, यो प्यार इसने पहला कोन दिखा था के? इनकी गलती के है? क्यों, हैं? मेरी के गलती है? तेरा प्यार में आया होगा न्यू रे, हैं? गलत भी आपां और सुणाण भी इन्ने लाग रही है। ए बेटा, लोगां ने तमाशा ना दिखाओ। राम राम। राम राम। ना ए मेहमान की इज्जत करे करी, आपस में खूंड बजाण लग गया। तेरी या मरोड़ जा कोनी के? बेटी, जिसा घर का बोझ था उसा मैं तेरे भाई ने दिया लिया के सारा सामान। तो मन्ने तो कोन मंगाया था बाबू, और थारा यो ही ब्योंत था के बस, इससे अच्छा तो ल्याते भी ना कुछ। काजल। काजल। बस बेटा। खबरदार है। बेटा, झगड़ा ना करो। ठीक है। खबरदार के है इसमें, जब बेइज्जती और क्यों करवानी है? अपने क्या की कमी है? जिसा ब्योंत था, उसा ले आई। और फिर काजल, जब ये सब क्यांए भुलाण ने तैयार है, तो तू किस चीज की मरोड़ कर रही है? न्यू बता दे बेटी, आगे सब कुछ चाहिएगा। बेटी काजल, न्यू बता, मेरे प्यार में कोई कमी रह गई क्या? हाँ? हाय, मेरी आत्मा इतना तड़फे सै कि मेरी बेटी काजल दुखी नहीं होनी चाहिए। मेरी बेटी ने सारे सुख होने चाहिए ससुराल में, और लेना देना ये सब नहीं हो सके। काजल। रिश्ते नाते कुछ ना होते, भाई माँ बाप कोन्या होते कुछ। बाबू, मन्ने न्यू लाग्या ब्याह ते पहला भी कि तू मन्ने ना समझे, तो मन्ने ठा लिया था वो कदम। और इब मैं न्यू सोचूं थी कदे तम कुछ और कदम ना ठाते। उस दिन भाई मन्ने लेण आया जब भी मैं नाट गई थी। लाडो, इसा कोई कदम ना ठाऊं, और कदम ठाऊं ना, तो मैं आड़े कोनी आऊं। अरे काजल। तू भी एक बालक की माँ बन गई। जब काल नै यो तेरी गेल न्यू करेगा, तो तेरे दिल पे के बीतेगी? अरे मैं घड़ा गया था ना, हैं? जब भी इनने किमे कही मेरे तै। काजल, माँ बाप तै बढ़के किमे चीज कोनी इस दुनिया में। अर तेरा बाप जो ल्याया है ना इज्जत है, सम्मान कर ले। अरे बेटी देख, गलती होगी, मार आ गया जी। किसी बात पर लग रहे हो आप? मेरी तो एक आखिरी इच्छा थी कि मेरी बेटी से मिल आऊं मैं। वा मेरी इच्छा पूर्ण होगी, मैं भगवान। ना बाबू। बस माड़ो मन ना करो जी। गलती तो मेरे तै हुई है। मैंने पहला भी थारे तै बिना पूछे, बिना बताए इतना बड़ा कदम उठाया। और आज भी थारा इतना अपमान करने लग रही थी। मैं माफी के लायक तो कोनी, पर हो सके तो मन्ने माफ कर बस लाडो, न्यू ना कर। तेरे बाप की बात मानू, चाहूं कि मेरी बेटी सदा सुख में रहे। रो ना बेटी, रो ना। ये देवता बरगा आदमी को अपमान कर दियो तने, घणी आए तो। काजल। बस, बीमार हो जाएगी लाडो, रो ना। चौधरी और खुश रहो। अण देवता का मुंह तो देख ले। बाबू के हाथ में दिक्कत है, लिया कोनी जा। भगवान जिंदगी लगावे, म्हारी उम्र भी मेरे तो तक लाग जाए। माँ, चाय पाणी आला करो, ठीक सै। मैं बनवाऊं? ना छोरे जी, न्यू कहा करे, बेटी घर का पाणी भी ना पिया करे। हम कौन सी दुनिया में बस मेरी बेटी। पुराने रीति रिवाज थे चौधरी साहब, आजकल इन चीजां ने कोई कोनी मानता। आप बैठो, बैठ जाओ। गया हुआ जमाना। छोरी के घर को पाणी कौन पिया करता? बस, बस। बैठ जाओ। बैठ जाएगी दादी तो, किमे बात कोनी। लो, चुप हो जाओ। भाई, सुआ दे। रो ना। ठीक है, आया दादी मैं। अच्छा।